ब्लॉग की शुरुआत छोले भटूरे बनाने के साथ। हेलो जी, राम राम सारयां ने, स्वागत है आपके मेरे एक और नए ब्लॉग में। अगर वीडियो बनाई आ तो लाइक और सब्सक्राइब कर लियो। फिर मैं चली गई थी नीचे, नीचे जाके मैंने चाय चढ़ा दी थी। चाय चढ़ा के फिर मैंने पी लिया था पाणी, क्योंकि ऊपर आज ज़्यादा ठंडा हो रहा था एसी के कारण। फिर मैं चाय ले आई थी और उन्होंने चाय पी ली थी। फिर मैं नीचे गई तो मेरी माँ बनाण लगी थी चूल्हे पर रोटी। बनाण की सलाह तो भटूरे थे। फिर मेरे पापा रोटी खा के रहनी सुबेरे सुबेरे एक बार, तो जल्दी जल्दी में मेरी माँ ने एक बार रोटी बना दी। फिर मूड चेंज हो गया, हमने सुबेरे रोटी ए बना ली। मखा शाम ने बनावांगे माँ भटूरे, इब तो रोटी ए बना दो। फिर मैंने प्याज की कर दी थी कटाई शुरू और फिर मैंने मिक्सी में पीस लिया था इसका पेस्ट। काढूं थी मैं कटोरी में, लिकड़े कोन था क्योंकि थिक ज़्यादा बन गया था। फिर मैंने टमाटर का भी पेस्ट बना लिया था, प्याज का पेस्ट काढ के ने। और मतलब आजकल तो टमाटर अजीब से आवे, जमा जदे पाणी पाणी सा हो जावे है, पीसो चाहे उनने काटो। फिर मैंने छोले तो जदे उबाल लिए थे, जब सुबेरे सुबेरे चा चढ़ाई थी नी, मखा इतने चा बनेगी, इतने ये उबल जाएंगे। और फिर चा चू पी के मैंने ये काढ दिए थे छालनी में, ताकि पाणी टपक ले अच्छे तै। फिर मैंने कर दी थी सब्जी छोंकण की तैयारी, उस खातर जमा रसोई में पूरी धुआंधार हो गई थी। और सब्जी छोंक के फिर हम चले गए थे नोहरे में, क्योंकि मेरी माँ नोहरे में जा रही थी। जसवी डटे कोन थे, माँ चाल दादी के धोरे चालांगे। फिर मेरी माँ देखी, मैंने बैर आली तूड़ी भीतर गेड़न लग रही थी, धार काढेगी मेरी माँ इब। फिर बैर आली तूड़ी भीतर गेड़ के ने और फिर चून लगा देगी। फिर जसवी पूरी हेल्प कराण में वो एक्सपर्ट है ही। फिर जसवी बोली, "दादी पंखा चला दे।" मेरी माँ ने पंखा चला दिया था। फिर या पंखा चलाण का कोई फायदा कोन्या रहा, तो मेरी माँ का पाछे पाछा करा, पूंजड़ी सी बन के, नूना नूना मटको सी नू हांडे जाओगी, ना थकदी है सारा दिन फिर, नी इतनी एक्टिव कुकर है। फिर मेरी माँ चून लगाण लगी, बोली, "दादी मैं भी लगाऊंगी।" मेरी माँ बोली, "रहण दे बेटा, तू तो पढ़ लिए, चून चान लाण ने तो रहण दे तू।" फिर मेरी माँ ने चून लगा दिया था और फिर पहले काटी बांध दी थी, फिर मेरी माँ पाछी खोल ल्याई थी। जसवी के तो नू हो रहा था, पाछी भी बांध दूँ, काटी भी बांध दूँ। फिर जसवी बोली, "मम्मा, मन्ने बाछी का हाथ लगाणा है।" मखा ले भाई, ये पूरी राजी होया करे, पहला बाछी पै हाथ फेरे जाओगी, फिर इसका गुदगुदी होगी, फिर या बतावे भी कि देख सको आप, इसका मतलब मुट्ठी ने रगड़न लग रही थी, या इसका गुदगुदी होते जाते। फिर मेरी माँ भैंस ले आई थी भीतर, म्हारी भैंस मतलब सुबेरे सुबेरे कच्चे में बंध्या करे नी, तो उसको माटी मुट्टी लग जाए, तो मेरी माँ थोड़ा कपड़ा मारण लगी थी ताकि दूध काढूंगी तो माटी नी पड़े दूध में। फिर जसवी बोली, "दादी दूध काढे।" इसके कैमरा में दिखा थी नी, बोली, "मैं भी जाऊंगी दादी के पास।" फिर या चली गई थी। बाज, बाज भाई, बाज। बस थोड़ा निकालूं, फिर पिलाएंगे। आजा, आजा जसवी। फिर मैं जसवी ने लेके आ गई थी घरां, क्योंकि नू हो रहा था कदे भैंस कूद जे। मखा एक टेम तो दूध देणा हा जिसने, तो कूदा और के जसवी चाल घरां चालांगे। फिर मेरी माँ भी दूध काढ ल्याई थी और करण लगी थी पीसणा, म्हारा भी और ब्यारियां का भी, मतलब ब्यारी खेत में बैठे तो उन तक चून देणा है धान लगाण खातर, और म्हारा भी खत्म हो रहा था। पहला मेरी माँ ने माटी चुग दी थी और फिर मैं धोण लगी थी बर्तन। म्हारी ऊपर आली टंकी का थोड़ा मतलब लीकेज हो रही है, तो सारी टंकी खाली होगी, तो मतलब प्लम्बर आया कोन था, तो नोहरे में तो पाणी ले लिया के मतलब बैरे बर्तन धोणे पड़े थे। फिर मैंने बर्तन धो के ठा लिया था अपना वाइपर, वाइपर ठा के मैं आ गई थी ऊपर। ऊपर आके फिर मैंने पहले तो रूम सेट करया, मतलब कंबल कंबल की तह करी, बेड शीट सही करी, और फिर झाड़ू काढ दिया था। झाड़ू काढ के फिर मैंने पोचा लगा दिया था। पोचा लगा के फिर मैं नीचे गई तो मैंने देख्या मेरी माँ ने मतलब पिसणा करके कणक सुखा रखी थी। कई बारी हम धो के भी सुखा देवां हाँ, कई बारी बिना धोए भी। फिर मन्ने भूख लग गई थी तो मैंने रोटी घाल के खा ली थी। मेरी माँ और जसवी तो बाहर चले गए थे। फिर मैंने रोटी खाई, फिर मैंने सोचा सूट की कर लूँ कटाई। फिर सूट की कटाई कर दी थी मैंने, और आज मैं पहली बार सिलूँगी फारसी सलवार। फिर मैं सलवार सिमण लग गई थी। जसवी पूरी बिजी हो रही थी कणक खिंडाण में, जो मेरी माँ ने पीसणा करया था। नू बोली, "दादी, एक तासला में घणी होगी तो मैं दूसरा में डालूंगी।" और इसकी स्पीड देख लो काम करण की, गदड़ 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 गदड़। और फिर या चेतना आ रही थी, इससे भी नू बोली, "नू ए कर ज्यूकर मैं करूँ हूँ।" मतलब इसने अपना काम अपने हिसाब तै करवाणा हुआ है, पूरी साबजी बनी रहोगी या। फिर या डालण लगी थी दूसरे तासला में कणक। फिर मैंने सलवार सील ली थी और ऊपर आ गई थी मैं। ऊपर आके फिर मैं नहा ली थी। नहाण के बाद की या थी मेरी कुछ लुक। फिर मैं बाहर का मौसम भी थोड़ा सा ऐड कर लिया था, क्योंकि 2 दिन हो गए म्हारे तो कसूती तो बादलवाई हुआ है, ना बारिश आंदी, नुए होई रहे कि बारिश आओगी, बारिश आओगी, ना धूप आंदी, बस बादलवाई, बादलवाई होई रहे है। फिर मैं सो गई थी, फिर मैं उठी तो मैंने चाय चढ़ा दी थी। चाय चढ़ी इतने मतलब मैं, मेरे मामू उन्होंने बतलाने लग गए थे। फिर चाय उबल गई थी और मतलब बन गई थी और मैंने डाल ली थी और फिर मैं तीनुआं खातर ले आई थी। फिर हमने तीनुआं ने बैठ के चाय पी। फिर मेरी माँ फिर भी एक दो माटी देगी होगी, क्योंकि देसी कणकां में माटी ज़्यादा आवे है नी, तो माटी काट थी तासड़ा में। तो फिर मैंने चाय दे दी थी सब तक और हमने सब ने बैठ के चाय पी ली थी। फिर कई देर हो गई थी, मतलब मेरी माँ और जसवी तो चले गए थे बाहर। फिर इन्हें जाना था खेत में, ये बोले, "रूह अफ़ज़ा पानी बना दे, मैं खेत में चला जाऊँगा पी के।" मैं, "ठीक है।" फिर मैंने रूह अफ़ज़ा पानी बना दिया था, इन तक भी दे दिया था और कुछ खुद ने भी पी लिया था। फिर कर दी थी मैंने शाम का खाने की तैयारी। आज बनाऊँगे भटूरे। उस खातर मैंने पहला तो मैदा छान लिया था, फिर मतलब मैदा की चार कटोरी और सूजी की एक कटोरी छान ली थी, थोड़ा नमक डाल दिया था, थोड़ा बेकिंग पाउडर डाल दिया था, थोड़ी सी मतलब खांड डाल दो या मीठा डाल लो, मतलब मीठा हो जो भी है थारे धोरे। ये चम्मच डाली थी मैंने जो मसालादानी में आया करे है, और थोड़ी सी अजवाइन भी डाल दी थी। और फिर मैंने आटा लगाने की कर दी थी तैयारी। मतलब ये सॉफ्ट सॉफ्ट सा लगाना, ज़्यादा टाइट भी ना हो, ज़्यादा मतलब ढीला ढीला सा भी ना हो, और मतलब सॉफ्ट सॉफ्ट हो। फिर यो लगाए पाछे मैंने तीन चार बारी परात में मारा ऊपर तक फेंक फेंक के, मतलब पूरी हलवाई बनाने की कोशिश कर रही थी मैं। फिर मैंने लगा दिया था आटा, और मतलब 2-2.5 घंटे पहला ही लगाना हुआ बनाने ते। फिर मैं नोहर में गई तो मेरी माँ, या कौन आ रही थी बीरानी, मैं तो जानती नहीं, इसकी धरण ठाण लग रही थी। मेरी माँ धरण गले कोडी काडी ठा दिया करे। फिर बर्तना का सिंक भरया था, क्योंकि टूटी में पानी कोनी आंदा, तो मखा पहला सारे इकट्ठे कर लेवां, फिर धोवांगे। फिर मैंने बर्तन धो दिए थे और मेरी माँ जा रही थी पड़ोस में गूंद घालण। फिर मेरी काकी ने यो एक टिप्पन गूंद का म्हारा भी भर दिया था, बोली, "बालक खा लेवांगे।" फिर मैंने मिर्च छोक ली थी छोले भटूरे खातर, और सब्जी सवेरे आली बची रही थी, क्योंकि एक्स्ट्रा बनाई थी हमने सब्जी, मखा शाम ने काम आ जाए, मतलब छोले भटूरे के हिसाब ते बनाई थी। फिर सवेरे रोटी के लिए कम ही खाई, तो ये शाम ने काम आ गई थी। फिर मैंने या भी कर दी थी गरम, और प्याज काट दिए थे मैंने, प्याज काट दिए था, नींबू काट दिया था और मिर्च छोक दी थी। हो गई थी मतलब भटूरे की पूरी पूरी तैयारी। मेरी माँ धोण लगी थी कढ़ाई, मेरी माँ बोली, "देखो भी के रहूगा, पाकां तो आपे हलवाई।" माँ, आपे पासां, टेंशन ना ले। फिर मेरी माँ ने चूल्हा में आग बाल दी थी, मैं और मेरी माँ फिर बनाने लगे थे भटूरे। मतलब दोनों हलवाई एक से हो गए थे, भटूरे कम बनावा थे और बात घणी मारा थे। फिर मेरे नू हो रही थी बीरानी, बनेंगे के ना बनेंगे, बनेंगे के ना बनेंगे। फिर चलो ले, साथ दे दिया पूरा, कुछ माम ने, कुछ भगवान ने, कुछ मतलब सब क्या ही नहीं साथ दे दिया। और भटूरे पूरे फूल के कसूते एंडे एंडे बन गए थे। मैं तो देखदे जमा जदे जी करने लग गया था। फिर पहला तो मैंने मेरे पापा और मोनू तक दिए, फिर मन्ने भी भूख कसूती रहे थे तो मन्ने भी खाए। फिर आज के ब्लॉग में इतना ही, मिलते हैं नेक्स्ट ब्लॉग में। राम राम जी।